नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग। और सब बताई कैसे बानी रउआ सब है। उम्मीद करता नहीं रउआ सब ठीक ठाक होखा भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर बागी भाई के चैनल पर। आज उपस्थित बानी भैया रउआ सबके बीच में लेके एकदम ब्रांड मीटर जिला स्पेशल कांवर गीत। और दिल से बताओ तनी भैया कि ये गीत अगर बढ़िया म्यूजिक बनवा के ढंग से गायकी कर देता नहीं तो गाना बच जाई सावन में। चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कल जा कि कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भैया एगो बात बतावल चाहो कि रुआ अगर नया सिंगर बानी सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मीटर के तलाश में भटकतानी, सही ढंग के गीत नहीं खे मिलत, बढ़िया तुकबंदी नहीं खे मिलत, चाहे मन पसंद के मीटर नहीं खे मिलत, तो भैया अगर हमारा चैनल पर आ गए बानी तो एकदम निश्चिंत रही, निराश भैया की जरूरत नहीं है। रुआ जैसन भी मीटर चाहत हो खब लिखवावे के बिल्कुल उचित चार्ज पर हुआ के फर्स्ट क्लास के मीटर मिले भैया। कोनो प्रकार के गीत व्हाट्सअप के जरिए डमी के साथ मीटर में कोनो प्रकार के शिकायत ना मिली। कहे कि भैया हम हर तरह के गीत लिखे नहीं, हिंदी में भी, भोजपुरी में भी, ट्रैक पर भी और नया सॉन्ग भी, कोनो प्रकार के गीत, लव सॉन्ग, सैड सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, निर्गुण गीत, चाहे सीजनली भक्ति भजन, कोनो प्रकार के गाना लिखवाओ के बा बेहिचक रुआ कॉल या व्हाट्सअप कर सकिला। डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बा। और कहल चाहब कि चैनल पर पहली बार आए बन तो चैनल के सब्सक्राइब कर लें, बेल आइकन प्रेस कर लें, ताकि हर रोज़ रोज नया मीटर सुने के देखे के और गावे के मिलत रही। आज के मीटर देखी कैसे गाओ के बाटे भैया। जिला स्पेशल गीत बाटे, कोनो भी जिला के नाम लगा के रुआ गा सकता नहीं, बहुत बढ़िया लय बाटे। हरियाणा जिला से चलल कांवरिया कान्ह पर लेके कांवर, बाबा के बूटी खा के देख बढ़ी गईल बा पावर। हरियाणा जिला से चलल कांवरिया कान्ह पर लेके कांवर, बाबा के बूटी खा के देख बढ़ी गईल बा पावर। बाजे भोला जी के गाना कमर डोलता, सभे जय शिव के नारा बम बम बोलता। बाजे भोला जी के गाना कमर डोलता, सभे जय शिव के नारा बम बम बोलता। तो उम्मीद करता नहीं मुखड़ा रुआ सबन के पसंद आयल हुई। अगर ये मुखड़ा पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो बेहिचक हमरा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकिले भैया। व्हाट्सअप के नंबर बा 8874473128। कोनो प्रकार के मीटर लिखवावे के होखे, चाहे नया म्यूजिक बनवावे के होखे, कॉल या व्हाट्सअप कर सकता नहीं। और वीडियो पसंद आयल तो भैया एगो लाइक करब, कमेंट करब, और चैनल पर पहली बार आयल होखे तो चैनल के सब्सक्राइब कर ले। मिलता नहीं फिर से अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ, तब तक के लिए अनुमति चाहता नहीं। नमस्कार, प्रणाम, धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।